पंहिंजा बि ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी प्यारनि खे ख़ुशि आमदेद शाज खोसो ब्लॉग यूट्यूब चैनल में। दोस्तो हाणे रुंडो ॿिए टंगो फाथो आहे, सियाणो कां ॿिए टंगो फासंदो आहे, अहिड़े हिसाब सां रुंडो बि फाथो आहे। संग चटियूं बि ॾे, ॾाह लख बि ॾे, मेड़ूं बि खणे, वरी सिकूं खे बि चटियूं ॾे, कंहिंखे कंहिंखे चटियूं ॾे, चाकर खान खे बि हक़ हिसाब ॾे। यानी रुंड जे लाइ मौत आहे, न ॾींदो सावल उनखे मारे छॾींदो, उहो खून बि सावल जे मथां माफ़ हूंदो, ॾींदो त बि वहिड़ा हुनजे लाइ हाणे काॾों को ॾिए। हेतिरो माल खाधो आहे रुंडे, उहो हाणे ॾियणु एॾो आसान न आहे। हाणे रुंडे जे लाइ ॾींहं जो तारा नज़र उनखे अचनि पिया। दोस्तो मां तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त हिकु त पंहिंजा ड्रामो हाई लेवल जी लोकेशन ते अची चुको आहे। होॾां वरी हसीना बेगम बि भॼण जा ख़्वाब ॾिसे पई, पर एॾो आसानी सां भॼी कोन सघंदी। कासिम जाबिर वारा को न को हाणे वरी अहिड़ो क़दम खणण वारा आहिनि। यानी चवण जो मक़सदु आहे त ड्रामो हाई लेवल ज़बरदस्त असांखे खे ॾिसण वारो आहे। वीडियो पको पंहिंजी पुॼाणी ते असांखे ॾींदा इजाज़त। तव्हां सां मिलंदासीं कंहिं ॿिए वीडियो में। अगरि अपडेट सुठी लॻी त शायदि को यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। अल्लाह हाफ़िज़।